चला जा। कौन तेरे लड़की लगी, यहाँ से चला जा। दे सुखी राहतो कसं तर। हॅलो देखो, हला नहीं करबा, शांति से देखो। का होला बाबू? जल्दी जा। हाँ, ठीक है, मैं बता तो पार्सल तो बहुत दूर है और यहाँ से हॉस्पिटल भी बहुत दूर है। हमने एक काम करबो, हमने सामने औजार है ना, ओके लेके करबो, ठीक है? हाँ, ठीक है, तुम बात को देख कर। जल्दी जा। बाबा, बाबा। बोलो। हमने के बेटे का क्या हुआ तो बोले नहीं पारते, मुख से कोनो बोले नहीं पारते, पूरा बुखार हो जाए। बाबा, तो है हमने के आसरा है, तो जोनटा कुछ भी हमने उठाई दिबो बाबा, हमने के छावाटे के ठीक करेगा। इच्छा लागो मैं। बाबा। अरे सच्चा ओझा में इच्छा बाबा हो, तेरे छोटी सोच में देने लग गया नो। रोगी बोले बाबा मैं बीमार हूँ, चक्कर आ जाएगा, ऐसा मन पड़ता। चला। इसी तो पूरा हो जाना पर लगा। आवाज ना दिला ए बाबा। बाबा, आइए। क्या है? हे दे हमने के बाबू यहाँ देख ले का होते, कोनो बोले नहीं पारत। कहाँ जा रही हो? ये बोले क्या बोलती है? फादर से कहाँ जा रही हो? ओ इके छोकरी भूत बा है, चिंता नहीं करबा, मैं बहुत छोकरी के लेके एकदम सिखाए थे हो, लेकिन आधी के ना पाई जाए। तबे ठीक तो कह देबो, हनी के मुर्गी लगी आरो लाल कपड़ा लगी। पैसा भी है भुलाओगे तुम? ओ और पैसा लगी 510 टका। ठीक है बाबा, तो ये जोनटा कुछ भी हमने उठाई देबो, हमने के छावाटा खाली ठीक करेगा। हाँ दे तो सुखी पताल रा रानुरी। हे टोटा टोटा दिसुम रेन सिबिन की हुडिंग मारांग जिबिन की हुडिंग दारू मारांग दारू बीस तुसिंग का डांगड़ी फरक तुसिंग का डांगड़ी साड़ी तुसिंग का डांगड़ी जिबिन की गड़ा घोड़ा रेन सोबेन शैतान को जमी पे ठीक है आले जाना नाम रे नामे आले की राम कोई रे गोटो जता का दितागा सिर मारे सिम बंगा होते रे मानचोंगा गोजो रे गोजो पूरा जी गोजो राम काम तनाने ओते दिसुम रे राम काम तना। चला जा, कौन तेरे लड़की लगी, यहाँ से चला जा। दे सुखी राहतो कसं तर। Alam isi kita orang kita alam kisah. Wala nasi एकदम तो हर बार चिंता नहीं करबा, ई मोय फुल दिलो न इच्छा लागो मोय इच्छा ई इतने दूर हो जाए तो नी चिंता ही नहीं करबा, हमने जोटा पानी रूटा के खान देबा। दे दे का मांग रहे हैं जी। बेदानिया सीम की लेग पीस खिचड़ी। सुकना मांडिलो मजा। ಹೇಗಾಗಿಯಾ ನಾ ಮಾಡಿದ್ರು ಅದರೇ ಜಲ್ದಿ ಅದ್ರೆ ಸರಿ ತಗೋ, ಫಟಾಫಟ್ ಅದ್ರೆ। पैसा दिया। ओ पैसा तो नहीं दे। अरे उड़नी दो चलो जल्दी, एकदम चिंता नहीं करो, सब ठीक हो जाए, बाबा आशीर्वाद है। नाक में लग लगे ना। बाबू बाबू कहाँ जा? हाजिरे से बाबू का होथे? ए बाबू, का होते? हाँ? तो इंजेक्शन तो करवाला के नहीं? ओझा मन के तो हकाय रही। ओझा मन के हकाय रही। हाँ, तबे हमनी के कोनो उपाय है ना के पूरा पूरा बकर हो जाए, कोनो बोले के नहीं पारते तबे। हम तो किसान मासी भाई बहन माने की ओझा मन के नहीं हकाय के, हमनी पाचा मन के हकाय के विनती करवाए के लगी रहे। उनी ओझा मन के हकाय के ठीक नहीं करला, तो देखने जा घरे आहे पार्चर जाए रहो, वहाँ से आवा तो और पार्चर के हकाय ले आ जा, एकने जा। हाँ ठीक, तू क्या देखता रहे। परचर परचर। हाँ। बाबूटा पूरा बुखार हो जाए, हमनी के बेटा का कोनो बोले के नहीं पड़ते, कहाँ जाए रे कहाँ ले, फजरे से पूरा बुखार हो जाए, कोनो गोड़ हाथ पूरा ठंडा हो जाए। वो ऐसा फजरे से हुआ थे। हाँ। ठीक है, मैं जात हूँ तो जाते हैं। हाँ। हाथ गोड़ मन तो ठंडा हो जाए। राइते बेशी खाला। बोले के नहीं पड़त है, अगर काम होते पूरा ठंडा हो जाए। ओझा मन के तो हकाय रही, उमन उमन कहा का मात्रा मारला मुर्गी और नारियल और पैसा मन तो ले गेलन, तो उमन जैसन के लाए और माने हमनी के बेटाटा और बेसी हो जाते माने बीमार। ओ दुनी ओझा मन के हकाय रहा। हाँ हकाय रही। हमनी तो क्रिश्चियन आदमी है कि ये सब करे के उचित नहीं है कि कहे कि हमनी के आज्ञा में कह दे है, दूसरा आज्ञा में क्या कहा कि मूर्ति पूजा मत कर और टोना ओझा के विषय में भी कह दे है कि नहीं। इटा तो ठीक नहीं हो है, उचित नहीं होला है कि नहीं। हमनी क्रिश्चियन आदमी ऐसा करे के उचित नहीं है कि तो मैं इके प्रार्थना कर देबो ठीक हो जाए। अब हमनी प्रार्थना करबो, खड़ा हो। परमेश्वर पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम से आमीन। हे सर्वशक्तिमान दयालु पिता प्रभु, आप इस घड़ी प्रार्थना के द्वारा प्रभु बुलाते हैं। प्रभु प्रभु इस सबन जी के घर में जो उनका बेटा प्रभु जिस रोग से प्रभु पीड़ित है, प्रभु पवित्र आत्मा के द्वारा प्रभु इसको चंगाई कीजिए ताकि विधि के निकट जा करके आपको आपका धन्यवाद करने पाए, आपका महिमा प्राशन से करने पाए पिता। और प्रभु इस परिवार ने प्रभु जो कुछ भी गलतियां की अब पवित्र लाहू से धो दीजिए पिता। पिता इस बेटे की शरीर में प्रभु जो कुछ भी रोग है प्रभु, आप डॉक्टरों का डॉक्टर और वैद्यों का वैद्य है प्रभु, आप अंतर्ज्ञानी परमेश्वर है प्रभु, आप साफ जानते हैं पिता। पिता आदि को क्या मांगे ना मांगने से पहले आप उत्तम दान देना जानते हैं। यही दिन प्रार्थना आपके बेटे उधर का तो यीशु मसीह के नाम से सुन और शरीर में ग्रहण कर, आमीन। और तुमने गिरजा से जवाला कि नहीं? गिरजा तो बहुत दिन हो जाए ना जाए, थोड़ा जाए रकमे हो जाए माने। ऐसन कले कैसन होई, हमनी यदि गिरजा सीधा आना जाना करब तो हर समय से हमनी मन के परमेश्वर में विश्वास कर ले सब कुछ मिलेला, हर समस्या के समाधान मिलेला। शिखर से आगे से ऐसा नहीं होगा। हमनी आगे से अपने मन गिरजा अच्छा से जबा और हमेशा घर में पारिवारिक प्रार्थना करबा, परमेश्वर के संग संबंध रखबा, तब तुहनी के पारिवारिक जीवन अच्छा हो। तो मैं इतनी ही कह के अंत करा। ठीक है, हमने प्रस्ताव करा थी और ईश्वर के धन्यवाद देवे और आगे से गिरजा प्रार्थना हमने जाबे बोल के हमने। ठीक है, हम भी एक साथ में ईश्वर के धन्यवाद देवे गीत के साथ में। तो हमनी के इस नाटक के विषय में व्याख्या करी हमनी के नया पदरी एक के दोपनो इस विषय में व्याख्या करी। तो हमले हमरे नाटक मान के देखली नहीं, देखली कि नहीं देखली? कोनो सीख मिलला कि देख के खाली एंजॉय कर ली? तो हमरे इस नाटक में हमने एक विषय की देख पा लीजिए, वहाँ रहे एक ठगबाज ओझा और ऐसा हमारे बीच में ऐसा घटना मन घटेला और वही घटना চোখ খারাপ হয়ে গেছে কোন যে। वही घटना मन के आधार पर यह नाटक के करल जा रहा। तो पहले अलग पहले क्या आए रहे, ध्यान से देख रहा होला तो जान बाने। पहले क्या आए रहे, एक बीमारी आए रहे, बीमारी के का रहा है निये सुन पाप दुई ठान उकर माता पिता रहा है और उके महिला मन के एकटा विश्वास रहेला जे प्रचार के बोलाव कही रहे, लेकिन पुरुष या उकर बाप हर उ बीमारी के बाप हर का कहलक सामने ओझा है, प्रचार तो धुरिया में है, सेकर ओझाई के बोलाए ले शॉर्टकट ने। आखिर में ओझा के बोलाए के ओझा का करलक अपन बोझा बन के उ ले गेला नहीं, लेकिन वो बीमारी ठीक होला कि नहीं होला। आखिर में प्रचार अलग विनती करलक और ओहे विनती से वो बीमारी चंगा होला। तो हमरे इटा से यह जानबो जे हमरे जितने भी हमनी के बीच में परेशानी आई हमरे के प्रचारक पता लग नहीं एखन कर लई ये दूसरा आज्ञा में का कहे लगे के, तो वो दूसरा आज्ञा के हमरे उल्लंघन नहीं करबे, वो दूसरा आज्ञा के विरोध में हमरे बहुत रकम के काम करेला। लेकिन इ नाटक में तो ओझा के बारे कहल जा है, लेकिन हमरे का करेला किसमान सभामान होएला ने होएला कि नहीं, का पूजा मनावेला हमरे सोभे जाइला हटाओ एकटा दूसरा आज्ञा के विरोध में हमरे करेला, तो हमरे उसान नहीं करबे। हमरे नाटक के तो बुझ पाली पाली कि नहीं पाली? क्यों कोनो नहीं कहिला भूख लगा थे कि?